একটা হিন্দি গান শোনাই। হেমন্ত মুখার্জি যখন বম্বেতে গিয়ে হেমন্ত কুমার হয়ে বিরাট খ্যাতি, নাম, সুরকার ও প্লেব্যাক সিঙ্গার দুই ক্ষেত্রেই বিরাটভাবে উনি বিখ্যাত হলেন, তখন একের পর এক সব হিন্দি গান বম্বেতে উনি হিট দিয়ে যাচ্ছেন। ওখানে তার নাম হেমন্ত কুমার। আর এরকম কিছু বছর যাওয়ার পর উনি নিজে ফিল্ম প্রডিউস করলেন, নিজেই ছবি বানালেন, ছায়াছবি। ছবির নাম 20 সাল বাদ। ওই 20 সাল বাদ ছবির থেকে এই গানটি শোনাই। करके हमें यूं न जाए, आपको हमारी कसम लौट आए। बेकरार करके हमें यूं न जाए, आपको हमारी कसम लौट आए। काली काली बदलियां जुल्फ की घटा चुरा न ले कहीं, चोरी चोरी आके शौक बिजलियां आपकी अदा चुरा न ले कहीं। यूं कदम अकेले ना आगे बढ़ाइए, आपको हमारी कसम लौट आए। बेकरार करके हमें यूं न जाए, आपको हमारी कसम लौट आए। देखिए गुलाब के वो डालियां, बढ़ के चूम लेना आपके कदम। देखिए गुलाब के वो डालियां, बढ़ के चूम लेना आपके कदम। खोए खोए भंवर भी है बाग में, कोई आपको बना न ले सनम। बहक बहक नजरों से खुद को बचाइए, आपको हमारी कसम लौट आए। बेकरार करके हमें यूं न जाए, आपको हमारी कसम लौट आए। आपको हमारी कसम लौट